ई का करते नहीं जीजा जी। सुनो अब बर्दाश्त नहीं क्यों ए साल देखो अब रोमा के समझ में नहीं खे आवत। अरे केकरा समझ में ना गेला बंद करी अपन नौटंकी। कहते नु शांत है देखो पता नहीं खाओ अभी दीदी आवे लेना रुक जी। खूब बेल्टो जोन बनू ओ सुन अच्छा बनो हमार बेटी सन इतना मन बड़ू भइल बड़ी सन कि बतावा पाहुन आवत तनी एकनी के कहलहु नहीं कि सन कि हां आवत तनी कि आदमी का कुछ निमन बार बना दी तनी नाश्ता पानी मंगवा दी। बुचिया ए बुचिया का हमारी अब बड़की कहां बे रे? तू तो बैठल बाड़ी। बोलेबे ओकरा के ठीक हमारी बुलावत। अब गल तो जरूरी बा इजे से ना चिल्ला सकतीस एकदम अपने मन के हो गइल बड़ी सन एकनी के का माई का रे पाहुन आवत रहलन आवेल बड़न तो तोरा कहे के चाहिए नो बताही आलो रानी है तो जब दुआरी पे आ जाइहन बैठ जाइहन तब तू बताइह तो बताइले ना रहती। बतैले ना रहती जाना था इसकी खिसिया हमन तुरंत में खिसिया जिहन उनका तनिको कोनो चीज के कमी भइल कि पूरा आग भर उठा लियन अपना कपार पे। हां तो वो तो पते बटे करियन कुछ ना ऐसे ते छुपा ले ले ना। हां तोरा से हमरा कहे के चाहिए नु तोरा काहे ना करे चाहिए कुछ बनाओ ना देले बनी खाना। का बनैले बड़े? पनीर पूरी बनैले बनी। अरे इतना टेंशन ना लिया जला माई। अच्छा हमरा टेंशन बानू उ जे तरह करलन जे तरह खिसियालन त हमरा टेंशन ना रही तोनी के का बुझाई तोनी के त बेटी बाड़ू सन चल जेबू सन बाकी हमार नु शिकायत होई आ कहियन हर गरी की बताव गए रही तोरे के कहियन कि गए रही तोरा नहीं हरवा त हमार हे तरह भइल हो तरह भइल हेंग नहीं इज्जत ना भइल होंग नहीं इज्जत ना भइल। ये मैं तू टेंशन मत ले कुछ ना कहिया ठीक बा। तनी आईब्रो बनवा ली हम अपन। अब तो ए बरा जात आईब्रो बनवावे तो का हो गई आ जइहन तब दूर नहीं के पास में बैठे। हां ना तो जाके जे 4 घंटा बैठ जइयो ना ना बैठ बात कही करे लगे परवार वाली बहुत जल्दी बनवा के माजिम घरे ठीक ना। तो जल्दी जात तो जल्दी आई है ठीक बा 5 मिनट में तुरंत चली आईली ठीक बा माई। आई न किया के बैठ गेलन त तू जे भाषणबाजी छटले रहिया एगो त एक कुछ बताई ना आ माने सबेरे से एकरा ना जाए के रहे जब आवे के बेरा भर तब जाती आईब्रो बनवावे एहनी के त धंधा से हम पगला गल बनी एनी के का करिसन कब का दरियसन कुछ बुझाला नहीं एनी के दुनो अपना मर के एकदम मर्जी के भइल बड़ी सन जौन मन करी तौन करियसन हम त घर में हमर कोनो वैल्यूए नहीं के के बाटे यही से हमारा ससुरारी आवे के मन ना करता बुझात आदमी 1 घंटा ले केवाड़ी पीटता आ केहू हइये नहीं खे ऐसा ससुरारी अइला पे आ ना अइला पे बात एके बा रुकर खाली और छिड़ा ले के बाटे हां आवत नहीं यहाँ तक सूत जाते वो बुढ़िए लगता। अरे पाहुन आई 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 सुतो नहीं का अन्ना तनी आंगनवा में गेहूं फटकत रही चलिए आई पाहुन आई बैठी अरे तनी गेहूं रहे तो उहे कहनी फटकत रहनी है तई से खुश रही बैठी बेगवा उतार दी बाबूजी पानी ले लिया तनी कहां बाड़ी हूं। अरे गोल बे तनी चाची जी बाड़ी न उनके पतो हिया के लगत तनी कॉल से आओ तनी आईब्रो बनवा के उनका से तुम तबाह हो गइल बानी। अरे जाए दे तनी नहीं हरे में नु तनी लड़की रहली सन त तनी एने ओने जाली सन तो चकौड़ा मारल जरूरी बा पूरा गांव के। अच्छा ठीक है बैठी हम ले आओ तनी मीठा पानी रही रो बैठी हम पानी उनी ले आओ तनी नाश्ता पानी सब रौरे मन बिगाड़ल बा ये कहल बा मेहरारू कैसे ठीक रहे एबरो न चुआ गइल बड़ी अब सवरिया बनी है भगवान जौन थुथुर दे देले बाने अब तो दैये देले बाने अब तो हमारा झेला ही के बा। जी क्या हाल बा? ठीक है बा बैठी ओ भाई नहीं बस अभी खाते बाने भाई पानी पिए के ना ना अभी कहाँ पानी ना पिए नहीं है का करते लो सुन तो हो अरे का करते लो घर में हो। हां अरे पानी ले ले पियो लो आवत तनी पानी लेके जल्दी पानी लेके आओ ठीक बा आ तनी चाय बनाओ तो अपन हाथ से तनी बढ़िया से स्पेशल ठीक बा बना के ले आओ तनी जल्दी ले आओ ठीक बा तो और समाचार कहीं सब ठीक बा। ठीक बा हाँ भाई बाबू के समाचार सब कोई ठीक बटे। ठीक बोलो नो हाँ
बाबूजी ठीक बने नु ठीक बानी। हाँ बढ़िया कि एगो बात कही बोली। सियाई ना नु सियाए के बा बोली। कहने के तनी बुचियावा के तनी कम ओकरा के तनी दबाव दी। बड़ा दिक्कत होता है, फोन करते हैं बार बार कि हमरा के तंग करता है। तो सुन ली तोरा बुचिया नहीं हन ना हमरा हितई ना नतई ना पूरा खानदान में चाहे रोरो खानदान में सुन लड़की ना हुई है जैसन बाड़ी हुई। तो क्या करती है? हम पागल हो गए उनका व्यवहार से। अब हमारे से बोलवाई मत। तो जारी जब उतना हम चुप बानी नाम कुछ, लेकिन लड़की अतन दा है आवेला क्या जमना बोला दाही अब हम ही झेलत तनी। ये घरवा का निकाजी गोड़ लगत है। लौकत नहीं किया गुनी तो हम आइल नहीं कहाँ हो विदेश बनी। कब आईनी है? अभी नहीं है पानी पियनी है ना। मिठाई लेके आई बनी। तोड़ा ले में तोड़ा कुल जानी खइह लो। ठीक है कहत नहीं मिठाई रो लेके आई ना ससुराल था आपको। उहे नु कहत नहीं कि तोड़ा लेके आइल बनी खइह लोग। तोड़ा तोड़ा कइले बनी रोरे मेरे बैठले हमके बेकार बैठे जाता नहीं हम जाए बैठल ना हमरा इजा आइले गुनाह बा। अब मरता क्या नहीं करता। अब तो हमारा झेला ही के बाद जीवन भर। बियाह तो हो गइल बा हमार। कहाँ गोलन उ गोल हो नहीं है। अरे हम तो जानी कि तेज पुरुष बाण है का कहीं हो क्या हो गया? वो एगो लैपटॉप किनवा दिले चाहे जौन भी सामान किनवैले अब हम ही जानतनी। लैपटॉप किने हो रहन के किनवैल मना का कुछ भइल बकाओ में? एक दिन चल बोल तो उन्हें ढेर बाबू तो ढेर दिन चले वाला रहे नो। छतर वही आवत तर हम पूछत है नु कैसे काहे काम कइले हो? का पूछब रौरा तो बताई हैं अच्छा बोली हैं। अब तुम तंग हो गइल बनी ये जैसे रिश्ता राखी कि ना राखी रिश्ता। ससुरारी सब ससुरारी बात मत बोले राखब काहे नहीं? अब ससुराल तरह कहीं कोनो बा? अब हम कहत नहीं कि अत हो गइल बा हमरा अत। खैर वही हम पूछत तनी का डर तनी कैसे फिर कहती पूछत तनी तब पूछो ही कर बाप का कहल? वो बोली है वो महा घसमुख हमें सीधा जान ली। और यहाँ तो बुझा तो बोल जी ऐसा कि बुझाई कुछ है नहीं क्यों करा फिर। और तो बताइए हम का कहीं पूछो ही कहे कोनो बानी हमरा के डांट अभी न करबी। राहुल का दोस्त बा ना लड़का मानी ना लड़की मानी। अब जो झेला था उन्होंने झेलता। राहुल दोस्त कुछ नहीं खे। सर वही उनका सब पूछत तनी हम कैसे काम कइले बना रही पूछ तनी। गोल भी आईब्रो बनवावे तो काहे ने आइल कि ना आई? हो हाँ आ गई नी का तमाशा बोलत पाऊ की सियाई बना खिसियाई बन का है? कहत नहीं कि बबुआ और लैपटॉप किनवा देला बा खराब आ कहत नहीं कि और लइकियो काला में नहीं खा लइको काला में। ई बताई केहू के पैसे फंसी तो केहू खिसियाई ना। राउर बबुआ कैसन बाड़ा नी तो वो जाना तनी। तो मैं कपार बोझा हमरे पनो झेले के बा आ लइका के विषय में कहलू है तो लइका टोला में कुछ बालो करा उतना सीधा साधा लइका जौन कहता उन करता। अब वहाँ के झूठ बोलते नहीं कि साच अब तो लइका तो न बताई। हाँ ई तो बतिया हम जानतन बा के बुचियो कहत रहे कि ए माई देख ना काने कैसन लैपटॉप किनवा देले बा छोटका। हम बताओ का गाय जानतन से लइका कहीं बात जौन कहता उन करत रहेला। लड़की तो देखी लड़की तो मन के बढ़ल बढ़ले भी तो हमू जानत तनी। खरू तो तनी हमहू जानत तनी कि बोले ला चाहे हाँ बाकी ई बात एकरा बारे में तुम कुछ जानत नहीं कि का बा का ना। ई सही कहतनी बबुआ जी के झूठ कहतनी। यहाँ के तो खिसियाए के आदते ह हतनी बात में खिसियात रहे। पानी पियोलू हो कहाँ से पानी पिया देनी? वो हमरा के बतैले रहे कि पाहुन आवतनी। हैं अरे तारा अबे भेजनी है छोटकी के दलबुट बिस्कुट ले आवे खातिर। बस खिसिया तनी एक आधा घंटा अइला हो गया तू विदा कइली हो। तो हम का करियो हमरा के कहिए सन तब नु। एगो काम समझ ल हम जाते हैं द्वार पे देखत करा के विदा करबो न से ठीक आ बा। ओकला पानी पिए के विदा करियो। ठीक बा भेजी जल्दी जैसे कि तनी मानी का भेजी। वो गल तो वो कहने केकरा से कौन अपना ठीक नु हाँ ठीक बा। देखिए हम जाते हैं पूरा दुकान पे विदा करे सौ दे तो खिसिया वाला काम करू खिसिया ना आधा घंटा अइला हो गया पानी पियोलू। यो कह के गइल कि आओ तनी अबे 5 मिनट में अभी लेके नहीं आइल कि ना आइल। ये सार के हमरा बुझाते नहीं खे। कबो भी हलन चढ़ा खड़े तो कबो भी हलन जब बुर्बक है
महा चौपट लेखा काम कर लगला का कहीं परेशान हो गई बनी कुछ बोली तो तो बुझेबो करी डांटब तो घैंस ने मुंह लगा ली जवान का करी बुझाते नहीं खे डांटला को तो उड़वा नहीं तो मुंह कल बेला जवान बुचिया ए बुचिया का जने कितना देर लागेला एकरा नाश्ता निकाले में का ले ले लीज देखी हाँ ठीक बा जो आ जाके तनी निमन से बतियाई है ठीक बा ढेर खिसियाल बड़ा नु ठीक बा हाँ प्रणाम जीजा जी को भाई नहीं हम खुश रहो ले हैं पानी रखो पानी में रखो और बताइए जीजा जी कैसे बने ठीक बनी हो और घर के लोग सब केहू ठीक बा सब ठीक बा कहाँ घुसियाए नहीं का बात है? जात नहीं खो अपना दीदी के अरे का जीजा आप छोटे छोटे बात लेके घुसियाते रहे ना हम बानी नु हमारा के लेके चली तू चल तू तो का कहे कर तू जानते हो मऊगा जी तो है ही ना हम ही कौन यार हुआ के आप झूठ मूठ में हेतनी बात के हेतना बना देला तो चल देख लियो तू अपन दीदी का रहन चाल अब आप छोड़ी जीजा जी टेंशन हम बानी नु ठीक है हमारा के लेके चलो साँचो चलबो हाँ चलब नु आप लेके चलब तो चलबो न हाँ चलब एकदम चलब सोच ला तू बढ़िया तरी अरे हम सोच लेनी जीजा जी हम चलब तो देखा एगो बेडरूम में बा तो का हो जी जीजा जी एगो बेडरूम बता रह जी बनो हाँ हम रह जाए सोच ला अरे हम कहते तो बानी जीजा जी हम रह ले बीचवा में तकिया रख लेवे के अब का भइल बा आप रउआ होने रहब आ हेने हम रहब बीच में तकिया रही का भइल जीजा जी रउआ चुप हो गई नहीं कुछ बोलत नहीं की अब बीच में तकिया ना आगुल बा हो हाँ तो का हो गई बीचवा में तकिया रही आप उधरिया सूझ जाए हम हेने सूझ जाए तो उहे न सोचा तनी कि तकिया कब हटी जानते नहीं जीजा जी बीच में तकिया ना रही ठीक बा तो देखा तड़ू कुल रोआ खाड़ हो गई कहता ना बात हम सोच लें का खाड़ हो गई जीजा जी रोआ अच्छा कुल भूख प्यास सब मिट गई बुझा तो खैला ही नहीं कि कबो ले है बनिया भी जीजा जी अब शांत बने नु जीजा जी अब शांत है कि शांतो से नीचे चल बनी हम हाँ तो है ले पनिया पी नहीं पानी रख तो ये बताव हाँ बोली हम आगे लाइक करे लू हाँ हम आपके लाइक करेंगे तो हमारा मतलब गले मिल सकता हूँ अब हाँ मिल सकेला तब चलो तब मिल लिया का हो छोड़ी जा दी दूसरे बार आई तब मिलेगा ना ना यहाँ गले ना मिलब हम रघुनाथपुर लेके चली तब हम गले मिलब तो हल्का फुल्का मिल रही जा नहीं हमके वहाँ लेके चली तबे मिलब अब सिखावा तड़ू का सिखाते हैं और थोड़ा इजो मिल लो फिर ओजो मिली हो नहीं नहीं हमके लेके चली रघुनाथपुर तब वहाँ मिलब हम मलाई मिले में तारा दिक्कत हो गई अब फोन पे गंदा गंदा बतिया तारा ठीक लगता है अब मिलत तारा खराब लगता है अरे का जीजा जी कुल का कहता नहीं आप मतलब झूठ बोलता नहीं हमको नो गले मिले खातिर था ना पुल पोल पट्टी खोल देनी कहत नु बानी लेके चली रघुनाथपुर वहाँ हम मिले यही से हमारा दिमाग खराब होखेला अब लगनी चिल्लाए हम चिल्लाता नहीं रात भर कहता हूँ कि जीजा हई बात हऊ बात चला ना मिलल जाओ चलो नहीं हम ना जाए तो सुनो का कहती उठो बात होती कहा बोली चलो दो मिनट चलो सुन लो कहा जीजा जी कहाँ लेके जाते हैं अरे ज़्यादा देर ना है ना वही ना बोली का करे है ना वही लिए रात भर वही बात छोड़ी जीजा जी अभी दीदी देख ली तो अब अब नाटक- बतियले से का होला जीजा जी लगल तू आ छोड़ी हम बतियते ना रुने और का बतिया ना सकिला लइका पड़ी लइका नहीं खी अब लइका तू अब बतियले में का बा जीजा जी बतिया ना सकिला का बतियले का मतलब ये भइल का अब नाटक जो ना आप सोचता नहीं तो बात नहीं की ठीक बा सुना, नाटक मत कर बे बतियावल इतना आसान चीज बगा देखी बात कर ली तो का हो जाई सब बतियावेला बात पूछ का बुझी अब फिर के हुआ जी तब करबो एगो बात कही बात तो सब दुनिया करेला तो बात केले से थोड़ी ना कुछ हो जाला ठीक बा जीजा जी दुनिया हई बात हऊ बात करेला अरे तो जोन आप समझता नहीं ना हम उ बात नहीं की कैले ख नाटक मत कर यही से हम हम नाटक- ससुराई ना आई हम
तो ससुरारी ना तो एकर मतलब का भेली का कह तू नाटक मत कर हम नाटक करे लगनी ता कह आई का करतन जीजाजी किस बोल जानतो नु अपना दीदी के बारे में हेन लगा हेन मुड़ा ना अरे का करतन जीजाजी अबे दीदी आ जाई ई का करतन यार अपने रात ये भर बतियाओ तो निक लागता अभी तक खराब लागता तो बात कोइले में का बा अब बंद करी ई कुल का करते हेन सीधा हो तू कहते दिमाग मत खराब करो तो मत करो अरे मत ही कुल करी अभी माँ या दीदी आ जी तो देखी तो कुल गड़बड़ हो जाई यही से कहीं ना हम ना आईबी जा अब तू का कहत लो फोन पे का कहत रहली है जी जो आई तो सब करब हई करब हम करब और तो बतियैला में कोइला में बहुत फर्क है ठीक है बतियले हन त का हो जी आप ओकरा के ले लेहनी अब पहाड़ी पर भूला जाई सब बातें हम नाटक करतो हम नाटक करता रही हेन सीधा अरे का करतनी दीदी आ जाई पे हे भगवान काहे खातिर हम ससुरारी होई एगो सास मिलली तो उहे बारी एगो मेहरारू बिया जौन तो जानते वो तारिए देली आ सार हमरा के लिए गुलन एगो तुहू रहलू है जौनो सुना का जीजाजी सब कहले जे कोशिश कर लेबे के छै हई रख ठीक अरे का जीजाजी का करतनी देखो तारा हाथ जोड़ता बुझे बात मान जा बात मान ना। देखो तारा गोड़ पे गिरता बात मान बात तारा गोड़ पे गिरता अक्का जी ई का करतनी जी रौरी रहन ना छुटी का ठीक कहतनी चौबे जी समझनी ए जे लिया के दुपट्टा खींचले बनी आ तोहार समझ में नहीं खे हो हम ना दीदी ये जीजाजी लेके नहीं जबरदस्ती हम ना आवत रहनी का जी रौरे आएंगे ना करब चलो तू जोन तार दे हम जानता नहीं तारा हम का बताई हमके तो समझावत नहीं रौरे का करतनी ई बताई ना तू तरलू नु तार देनी एगो भइल ना नु अभी करी जवन करतनी बढ़िया करतनी करी आई गने चौबे जी के नाम लेते चौबे जी का हमारी दुनिया जाने ला अच्छा छै का हवे चौबे चलो जी जाई नु हाँ हाँ जाई जाई तो के गने मतलब कि ना आवे के चाहिए ना अरे हम ना आवत रहनी दीदी उहे जबरदस्ती लेके नहीं हो कि चला चला कुछ बात करे के बा और दुपट्टा किसके का करतनी है वो हमसे गले भी नहीं कहत रहनी हम जबरदस्ती करत रहनी है जीजाजी हम ना कहनी उनका हम जान गए उनका आदत छूटी ना आदत उनका पड़ल बना तो हम छोड़ाइए के कॉल करम ठीक बा मन का बढ़ल उनका शांति करे तनी हम